उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर कैंप कार्यालय के करिन उद्घाटन। हर वर्ग के विकास बर दीन हावे आश्वासन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के अपन गृह ग्राम बगिया म मुख्यमंत्री के कैंप कार्यालय के उद्घाटन करिन। ए मौका म उनकर धर्मपत्नी घलो मौजूद रहिन। मुख्यमंत्री ह कहिन कि आम जनता ला विकास के मुख्य धारा से जोड़े बर प्रशासन ला गांव-गांव तक के पहुंचाना बहुत जरूरी हे। यही पाय के रायपुर के अलावा उनकर एक कैंप कार्यालय जशपुर म भी स्थापित करे गे हे, जेकर से उनकर से मुलाकात करने वाला कोई भी आदमी जउन रायपुर नइ आ सके, ओह जशपुर के ऑफिस म पहुंच के ही अपन समस्या बर आवेदन कर सकत हे, जेकर से ओखर ऊपर त्वरित कार्रवाई करे जाही। मुख्यमंत्री किहिन कि कैंप कार्यालय के जरिए वो खुद भी बीच-बीच में यहाँ आके लोगन मन से मुलाकात करही और उनकर समस्या और मांग ऊपर विचार करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री विष्णुदेव साय कैंप कार्यालय म माननीय श्री अटल बिहारी वाजपेयी के मूर्ति के करिन हे अनावरण अउ दीनदयाल उपाध्याय ल दीन हवे श्रद्धांजलि। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज जशपुर जिला के बगिया के कैंप कार्यालय के उद्घाटन करिन। इहां पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के मूर्ति के अनावरण घलो करिन। ए मौका म विष्णुदेव साय ह किहिन कि अटल बिहारी वाजपेयी के व्यक्तित्व केवल एक राजनेता के नइ रिहिस हे, बल्कि वह सशक्त वक्ता, जाने माने सामाजिक कार्यकर्ता, कवि, साहित्यकार, पत्रकार अउ बहुआयामी व्यक्तित्व के धनी रहिन हे। यही पाय के उनकर छवि विपक्षी दल के नेता मन के मन में भी बहुत बड़े नेता के रूप में रिहिस हे। आज भी छत्तीसगढ़ निर्माण के सेती अटल बिहारी वाजपेयी ला छत्तीसगढ़ के जनता याद करथे और उनकर छत्तीसगढ़ निर्माण के कारण ही ये क्षेत्र के अतिक तेजी से विकास हो पाइस हे। मुख्यमंत्री ह अटल बिहारी वाजपेयी ला श्रद्धांजलि देवत किहिन कि अटल जी जउन छत्तीसगढ़ के निर्माण करे हें, अब भाजपा सरकार की जिम्मेदारी हे कि ओला एक बड़े विकसित राज्य के रूप में स्थापित करे। मुख्यमंत्री ह आज एकात्म मानववाद के प्रणेता पंडित दीनदयाल उपाध्याय के पुण्यतिथि के मौका म उनला श्रद्धांजलि अर्पित करिन। पंडित दीनदयाल उपाध्याय के स्मृति दिवस 11 फरवरी के दिन म बगिया के कैंप कार्यालय म मुख्यमंत्री ह उनकर छायाचित्र ऊपर श्रद्धा सुमन अर्पित करके किहिन कि एकात्म मानववाद के विचारधारा ला पंडित दीनदयाल उपाध्याय ह जउन शुरुआत करे रिहिन हे, ओखरे ला आदर्श मान के आज भाजपा और दूसर संगठन मन आम आदमी के विकास और कल्याण बर संकल्पित होकर के काम करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जशपुर म आदिवासी मन के कार्यक्रम म मांदर बजा के करिन परिवार संग कर्मा नृत्य। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अपन जशपुर जिला के गृह ग्राम बगिया म कर्मा नृत्य के दल मन के कलाकार मन संग शामिल होकर के खुद भी अपन आप ला रोक नहीं पाइन और कर्मा नृत्य के आनंद लीन। अपन पत्नी के साथ में मुख्यमंत्री ला कर्मा नृत्य करत देख के आदिवासी कलाकार मन घलो खुशी से गदगद हो गिन। बता देन कि जशपुर अंचल में छत्तीसगढ़ के राज्य में कर्मा के नृत्य सुप्रसिद्ध माने जाथे। इहाँ आदिवासी समाज मन के जउन त्योहार होथे, तेमा भादो मास के एकादशी उपवास के बाद करम के पेड़ के शाखा ला घर के आंगन म लगाए जाथे अउ ओखर चौगान में रोपित करे के बाद दूसर दिन कुल देवता ला नवा फसल के अनाज के भोग प्रसाद चघाए जाथे। एखर बाद ही नवा अनाज के घर में रसोई में उपयोग करे के अनुमति होथे। कर्मा नृत्य नवा फसल के आय के खुशी में करे जाथे। मुख्यमंत्री ह आदिवासी कलाकार मन ला किहिन कि उनकर संग म नृत्य करके ओमन ला बहुत खुशी लागिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा ह रायगढ़ पहुंचिस। कार्यकर्ता मन ह करिन हावे भव्य स्वागत। कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा आज छत्तीसगढ़ म प्रवेश कर चुके हे। रायगढ़ म जैसे ही यात्रा पहुंचिस हे, उहां कांग्रेस कार्यकर्ता मन गर्मजोशी के साथ में राहुल गांधी के स्वागत करिन। पूरा मुख्य सड़क ह भीड़ से भर गे रिहिस हे। ये मौका म राहुल गांधी जिंदाबाद के नारा लगात कार्यकर्ता मन काफी उत्साहित रिहिन हे। राहुल गांधी के कहना है कि भारत जोड़ो न्याय यात्रा से वह देश के अलग-अलग राज्य ला एक साथ एक सूत्र म सामाजिक एकता के संदेश देके जोड़े के प्रयास करत हें। उनकर कहना रहिस हे कि उत्तर पूर्वी राज्य म जउन हिंसा हो रहिस हे, यही पाय के वह मणिपुर से अपन यात्रा के शुरुआत करिन अउ आज छत्तीसगढ़ होत हुए जतका भी संवेदनशील राज्य हे या क्षेत्र हे, ओमा न्याय यात्रा ले लेके जाही अउ जनता से सीधा संवाद करे के प्रयास करही। राहुल गांधी के कहना रहिस हे कि अवइया लोकसभा चुनाव में उनकर यात्रा के एक अच्छा असर देखे बर मिलही अउ छत्तीसगढ़, मध्य प्रदेश समेत कतकोन राज्य में एखर सेती चुनाव परिणाम में कांग्रेस ला निश्चित रूप से जनता के समर्थन मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। वित्त मंत्री ओपी चौधरी ह जांजगीर म जालल देव महोत्सव अउ कृषि मेला के करिन हावे उद्घाटन। वित्त मंत्री ओपी चौधरी ह काली जांजगीर में जाज्वल्य देव लोक महोत्सव के साथ में कृषि मेला के उद्घाटन करिन। एकरे संगे संग शहीद वीर नारायण सिंह श्रम अन्न योजना के तहत नवा कैंटीन के भी उद्घाटन वित्त मंत्री ह करिन। बता दन कि ये कैंटीन में असंगठित और संगठित क्षेत्र के अलावा दूसर क्षेत्र के कंस्ट्रक्शन वर्क या निर्माण कार्य में काम करने वाला मजदूर मन ला 5 रुपए में थाली भर के भोजन उपलब्ध कराया जाही। एमा दाल, चावल, सब्जी, अचार, चटनी समेत अलग से पूरा थाली के व्यवस्था करके श्रमिक मन ला भोजन कराया जाही। एखर बर एक दिल्ली के संस्था के साथ में राज्य सरकार के श्रम विभाग ह समझौता करे हे। एमे श्रम विभाग डहार ले संस्था ला 52 रुपए 65 पैसा प्रति थाली के दर से भुगतान करे जाही। एमे 5 रुपए श्रमिक के भुगतान रही, जबकि बाकी 47 रुपए 65 पैसा राज्य सरकार के श्रम विभाग डहार ले संस्था ला उपलब्ध कराया जाही। बताया गया कि वैसे तो सोमवार से शनिवार तक के श्रमिक मन ला खाना दे की व्यवस्था बिहिनिया 9 से दोपहर 3 बजे तक के करे गे हे, लेकिन यदि श्रमिक वर्ग के समय अलग हे या ओमन के काम के समय बदल जाथे, तो एखर व्यवस्था ला रात तक भी चलाए जा सकत हे और रविवार के दिन भी भोजन उपलब्ध कराए जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सरगुजा म भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन ह गांव चलो अभियान के तहत गांव-गांव में लोगन मन ल करत हावे संपर्क। सरगुजा जिला के उदयपुर इलाका म भाजपा कार्यकर्ता मन प्रधानमंत्री डहार ले शुरू करे गे गांव चलो घर चलो अभियान में लगातार गांव-गांव जाके महिला पुरुष मन से संपर्क करत हें। ए काम में स्थानीय भाजपा पदाधिकारी सौरभ अग्रवाल, कल्पना भदौरिया, प्रमिला पोर्ते और अभय वर्मा समेत दूसर कार्यकर्ता मन लगातार आंगनबाड़ी और ग्रामीण क्षेत्र में जाके महिला मन ला महतारी वंदन योजना के जानकारी देवत हें। एक भी महिला हितग्राही यदि कहीं योजना के से छूट गए हे, तो ओकर फॉर्म कार्यकर्ता मन खुद भर के पंचायत और आंगनबाड़ी केंद्र म जमा करावत हें। बताया गया है कि भाजपा कार्यकर्ता मन ला इस लक्ष्य में जाके महिला पुरुष मतदाता मन से संपर्क करना है और केंद्र सरकार के कल्याणकारी विकास योजना के बारे में विस्तार से जानकारी देना है। एकर बर लगातार उहाँ जागरूकता शिविर भी लगाए जात हे। उहें दीवार में लेखन के जरिए भी महतारी वंदन योजना, पीएम आवास योजना, उज्ज्वला योजना, नल जल अभियान समेत अलग-अलग कल्याणकारी योजना के जानकारी गांव के महिला और पुरुष मन ला दिए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बिलासपुर म हाई कोर्ट के आदेश के बाद डीजे संचालक मन के सामान ल करे गिस जब्त। प्रदेश में ध्वनि प्रदूषण ला नियंत्रित करे बर उच्च न्यायालय डहार ले लगातार डीजे के तेज ध्वनि के साथ में बजाए ऊपर प्रतिबंध के निर्देश जारी करे गए हे। तीज तिहार के मौका म खास तौर से डीजे ला तेज ध्वनि के साथ में बजाए ऊपर पुलिस कार्रवाई के भी निर्देश दे गए हे। एकर बाद भी कतको घांव ऐसे देखे बर मिलथे कि डीजे के संचालक मन बिना अनुमति के ही डीजे चलाथे और ओमा भी बहुत तेज ध्वनि के साथ में डीजे के गीत संगीत ला बजाथे। एकर खिलाफ उच्च न्यायालय बिलासपुर डहार ले खुद ही संज्ञान लेके एक कार्रवाई करे के निर्देश जारी करे गिस हे। बिलासपुर के तारबहार इलाका में एक डीजे संचालक ह अनुमति के बिना ही बहुत तेज आवाज में डीजे बजात रहिस हे। अदालत डहार ले तुरंत ही बिलासपुर के पुलिस अधीक्षक ला निर्देश देकर के कार्रवाई के आदेश जारी करे गिस। एखर बाद बिलासपुर के अतिरिक्त पुलिस अधीक्षक राजेंद्र जायसवाल, नगर पुलिस अधीक्षक संदीप पटेल द्वारा डीजे संचालक के सामान ला जब्त करके ओला अदालत में पेश करे गिस। अदालत के आदेश म डीजे संचालक के 20 नग चोगा, आठ नग साउंड बॉक्स, दो नग एम्पलीफायर और एक जनरेटर सहित पिकअप गाड़ी ला जब्त करके कार्रवाई करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुर म एसपी मन के दिशा निर्देश के बाद निगरानी शुदा बदमाश मन के सिटी कोतवाली म लगाए गिस क्लास। राजधानी रायपुर में नव पदस्थ एसपी और सभी थाना प्रभारी के अधिकारी मन ला कलेक्टर और पुलिस अधीक्षक डहार ले निर्देश जारी करे गे हे कि शहर में अपराध से नियंत्रण बर शांति और कानून व्यवस्था के पालन करना जरूरी हे। कलेक्टर गौरव कुमार और एसपी संतोष सिंह ह खुद ही कोतवाली थाना में सभी गुंडा और निगरानी शुदा बदमाश मन ला बुला करके ओमन से चर्चा करिन और ओमन ला समझाइश दिन। ये मौका में एएसपी सिटी लखन पटले ह बताइन कि कलेक्टर और एसपी के गुंडा बदमाश मन ला कहना रहिस हे कि जौन मन आदतन अपराधी होए के बाद भी लंबा समय से कोई मामला में अभी आरोपी नहीं बने हे, ओमन ला माफीनामा के सूची में डाल के सरकार की योजना के लाभ दिलाए के प्रयास करे जाही, ताकि ओमन मन समाज के मुख्य धारा में शामिल होकर के अपन परिवार संग जीवन यापन कर सके। उहें, जौन अपराधी मन के लगातार अपराध के रिकॉर्ड चलत हे, ओमन के खिलाफ कड़ा कानूनी कार्रवाई करे जाही। पुलिस अधीक्षक महोदय के निर्देशानुसार थाना क्षेत्र के सभी गुंडा बदमाशों को अनुभाग स्तर पर बुलाया गया। उनको चेतावनी दी गई कि वो अपने अपराध से दूर रहें। यदि कोई गुंडा बदमाश सक्रिय पाया जाता है, किसी आपराधिक गतिविधि में संलिप्त रहता है, तो उनके खिलाफ सख्त सख्त कार्रवाई की जाएगी। और ऐसे गुंडा बदमाश जो बदमाशी छोड़ चुके हैं और समाज की मुख्य धारा में आ चुके हैं, उनका नाम माफी बदमाश की लिस्ट में डाला जाएगा। और सरकार की तरफ से जो भी सहयोग हो सकता है, कलेक्टर साहब ने बोला कि उनको सरकारी योजनाओं का लाभ दिलाया जाएगा, यदि वो बाहर निकलना चाहते हैं और मुख्य धारा में काम करना चाहते हैं। तो इस प्रकार से समझाइश दी गई और उनको आवश्यक चेतावनी भी दी गई और कुछ सक्रिय गुंडा बदमाशों के खिलाफ कार्रवाई भी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सीतापुर म धान के खरीदी केंद्र के करिन हवे उहां के विधायक रामकुमार टोप्पो ह निरीक्षण। सीतापुर क्षेत्र के विधायक रामकुमार टोप्पो ह अपन क्षेत्र के भ्रमण म लगातार धान खरीदी केंद्र के निरीक्षण करत हें। इही कड़ी म कल प्रतापगढ़ के राधापुर धान खरीदी केंद्र के अचानक निरीक्षण करे बर विधायक ह पहुंचे रहिन। उहां धान खरीदी के बाद जउन धान ला स्टॉक म रखे गे हे, वो पूरा धान गीला होए से सड़ चुके रहिस हे। ये स्थिति ला देख करके विधायक नाराज होके तुरंत धान खरीदी केंद्र के प्रबंधक अउ कर्मचारी मन ला फोन करके बुलाइन। विधायक के कहना रहिस कि हजारों टन धान बर सरकार ह पइसा खर्च करके किसान मन से धान खरीदी करे हे। एखर बाद भी एकर यहाँ रख रखाव के उचित व्यवस्था नहीं होए से हजारों टन धान सड़ गिस हे। एखर बर जो भी अधिकारी कर्मचारी जिम्मेदार होही, ओखर खिलाफ कानूनी कार्रवाई करे जाही। हम राधापुर मार्ग से गुजर रहे थे तो बारिश में धान भीगते हुए पाया गया और जब हम वहाँ का निरीक्षण किए तो किसी प्रकार का वहाँ पे कोई स्टाफ उपस्थित नहीं था, ना संचालक था, ना वहाँ का मैनेजर था। तो इसके लिए कार्रवाई करने का निर्देश दिया गया है कि ये लापरवाही नहीं सही जाएगी। ये मौका म विधायक के कहना रहिस हे कि प्रदेश के दूसर धान खरीदी केंद्र में भी जल्दी ही जाके वो वहाँ के निरीक्षण करही। यदि वहाँ भी धान खरीदी के व्यवस्था उचित नहीं पाए जाही, तो वहाँ पर भी एक अलग से निर्देश जारी करके दोषी अधिकारी कर्मचारी मन के खिलाफ कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर के वीआईपी रोड के क्लब म चलिस हावे गोली, दो झन गोली चलइया मन होइस हावे गिरफ्तार। राजधानी रायपुर के वीआईपी रोड स्थित हाइपर क्लब म काली रात पार्टी के दौरान दो युवक मन के बीच में विवाद होए के बाद गोली चले के घटना सामने आए हे। तेलीबांधा पुलिस के अनुसार विकास अग्रवाल और रोहित तोमर के बीच में कतको साल से आपस के कारोबार ला लेकर के विवाद और झगड़ा होवत रहिस हे। ये दोनों झन कल जब क्लब में मौजूद रहिन, तो वहाँ भी विवाद के बाद दोनों में झगड़ा होइस। एखर बाद गोली चले के घटना सामने आइस हे। फिलहाल पुलिस ह विकास अग्रवाल, रोहित तोमर और ओखर संगवारी सारंग मंधान ला गिरफ्तार कर ले हवय। वारदात के समय उहाँ कतकोन दूसर बदमाश मन घलो मौजूद रहिन, अइसे जानकारी पुलिस ला मिले हे। एखर बर क्लब के अंदर और बाहर लगे सीसीटीवी के वीडियो के निगरानी करे जात हे। एमे जांच पड़ताल के बाद दूसर आरोपी मन ला भी गिरफ्तार करे के कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। तो ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।